Hello, hello. अंतरी वश केला कामे. काम समजते ना? काम. हॅलो. विकार. दुष्ट प्रवृत्ती जर मनामध्ये असेल, वरून भगवे कपडे जरी घातलं, hello, hello, hello. त्याच्या पेकाटात लाथ घालली असं. तरी ते नव्हती संत जन, तिथे नाही आत्मगुण. कारण प्यारे सज्जनो, आजेर कार्यक्रमेर निमित्त मोतीराम सोमला राठोड एदुन देवाज्ञा वेगी. आजेरो 12वो दन, सवारेरो 13वो दन, याजसाठी केला होता ठासन, शेवटचा दिवस गोडवावा. संत महात्मा केमेलेच. समाजाचं काहीतरी बरं व्हावं म्हणून समाजाला उपदेश केला, तो प्रत्येक संत होता. समाजाकडे मरणे से क्यों डरता बंदे, मरना तो एक खुशाली है, सारी दुनिया मरेवाळ छ, तो बचेन कोण आय छ? समाजासाठी करतात ते संत. मात्रम पण काहीतरी करान जे नंतर मरा, संत केमेलेच. करा रे बापांनो साधन हरीचे, जनु करणीचे करू नका. मग काय इथे लिहिलं? फक्त चिंतन येते, भगवंताचं नाम चिंतन येते. एकदा आपण सगळे जण भजन करूया भगवंताचं, ज्याचं देवाचं भजन जे संत करतात तेच भजन आपण करू. हात वरी करा, हात वरी करा. तो भजनेर काही वेळ छ. बार गामेती हरिभक्त पारायण भजनी मंडळ, हमारे गुरुबंधू अभयजी महाराज, असेच प्रकारे हमारो गुरुवर्य सुनीलजी महाराज से आता उपस्थित छ. ओंदुरे अग्रेनुसार कार्यक्रमेर आज रूपरेषा छ. महाराज. आम्हाला 10चा टाइम दिला होता, 10 मिनिटं घेतो फक्त आता. चालते ना? काय अडचण नाही ना? कारण कसं उगं मालकानं सांगले. तो थोडा वेळ भगवानेरो गजर करा आणि भजनेन सुरुवात करा. सेवालाल महाराज की, जगदंबे मातोसरी की, गुरुवर मोहनदास जी महाराज की, श्री राम जी महाराज की, सुनील जी महाराज की, स्वर्गवासी गणिराम जी महाराज की, संत कैलास जी महाराज की, गुरु रे भाई सब साधु संतन की. हाव. ओम नमो जी ज्ञानेश्वरा, कृपा करा हो दयाळू, तुमच्यानो घर लागलो, पावन झालो चराचरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः. जगदंबे मातोसरी की. बोलो रे भाई सब साधु संतन. हो, हो, हो. जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल रे. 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 सेवा भाया तू अवतारी, कळेनी महिमा तारी रे. गोर समाजे मै अवतार लीधो, नगरी हरी भरी रे. गोर समाज रामराव बापू परी तारी कार रे। जागो जाग कळस लगायो याडी रो देवळ रे। वा, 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 वा। जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल रे। जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल रे। आहा। नरसिंह वडत्या सतवंदी तो गर्व उजीरायो रे। असो समाजेम संत मोटो कीदो नरेर नारी रे। जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल रे। जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल रे। हो, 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 हो। कारण जेरो आपणे प्रिय छ। वो भगवानेन विनंती करेचा, परमेश्वर, हमारो एक आत्मा तमार ठाणी आये छ, ओन जागा सद्गती द, ओन त्रिकाल शांती द, अन ओन पुनरुपी मनक्यारो जन्म द, ईज तारकन हम मांगणी मांगरे छा। अन ईज रातभर हम ईज वात केवळ छा। येती दुसर परल वात छेनी, मोत जेन कछ, येर परल वात दुसर छेनी, दुसर। तो ओर सारू भगवानेर भजन छ, भगवानेर भजन छ, भगवानेर। हेलो। सेवादास महाराज की। मोतीराम बापूरो उत्तर कार्य छ, रे आयुष्यरो शेवट धुर्य छ। बापूरो उत्तर कार्य छ। ए बापूरो उत्तर कार्य छ, रे आयुष्यरो शेवट। बापूरो उत्तर कार्य। आओ, बापूरो उत्तर कार्य छ, ओर आयुष्यर अब शेवट धुर्य छ। कारण तीन दनेरो रसरी मोड। ठोकणो लागो यमदंड। ई काम से परस पर्यास, रे आयुष्यरो शेवट। बापूरो उत्तर कार्य। ए तीन दनेरो रसरी मोड। ठोकणो लागो यमदंड। ई काम से परस पर। बापूरो उत्तर कार्य छ। ए तीन दनेरो रिमांड, जसं आपण कीर्ती करिया, जसं आपण फळ आपणेन दच, जसं आपण पेरणी कराचा। बापूरो उत्तर कार्य छ, रे आयुष्यरो शेवट। ए 12 दनेरो रथ स्टेशन। जस करणी वसुमळ स्थान। काम आछे नी तो होर्या छ। बापूरो उत्तर कार्य छ। ए 12 दनेरो रथ स्टेशन। जस करणी वसुमळ स्थान। बार दनेरो रच ठेशाना, जस करणी करिया, वसोज परमेश्वर आपणेन फळ देवाळो छ, फळ। ओर सारू करणी आची करेर छ, आची। अन हानू जर पोस्टर लगा रही तो फक्त करणी किंमत छ, करणी। हानू पोस्टर कीर्ती जर उरायर विय तो करणी आची करो, करणी आची। नी तो बस पेणी हुगा दियो, लारती करणी करियो तो येर माई काई फायदो? 13 दनेमा मळछ जागा। रे प्रभुरे नामेन लागा। गणपती बाप्पा मोरया। बापूरो उद्धार कार्य। ए 13 दनेमा मळछ जागा। ए प्रभुरे नामेन लागा। गणपती बाप्पा मोरया। बापूरो उद्धार कार्यास। आओ, 13 दनेम मळछ जागा, से प्रभुर नामेन लागा। हावा। ओर सारू, नी तो गणपती बाप्पा मोरया छ। शेवट मोरया विजायर पाळी आव जाय करताणी। हा। करणी आची करा, हावा। तो आपणेन फळ मळछ। हावा। नी तो करणी हमार जर फिसकती दिदी म्हणजे हमार पेरणी बी फिसकती रच, फिसकती। ओरे सारू यज्ञरो सोहळा। दास मोहने सुद्धा कनवळा। अंचल घेतो होतो कना परियार। आयारो उद्धार कार्यात। ए ओरे सारू यज्ञर सोहळा। दास मोहनेर सुद्धा कनवळा। अन चल घेतो होतो कना फरियार। बापूरो उद्धार कार्य। आओ। मन वाटरो मारमनच बोलू। हा? आवाज काई समजरो कोनी बोलू। हा। सेवालाल महाराज की जय। सेवालालेरो केगो भविष्य मारे तेरो। सेवालालेरो केगो। ए याई वाळेरो केगो। पुरा वाळेरो केगो भविष्य। कारण सेवादास महाराज तेरवीर निमित्तेती आपण धावा करायचा, प्रार्थना करायचा, भगवान तार जो शब्द से हमार ही। सेवा भायारो केगो भविष्य। ए वर्तमान काळेमा, कलोळ मचिया दुनियामा। दरो जाया बोळेमा, फोटोरियस काळेमा। वसोज टिकारो, केगो भविष्य। सेवा भायारो, केगो भविष्य। ए वर्तमान काळेमा, कलोळ मचिया दुनियामा। दरो जाया बोळेमा, फोटोरियस काळेमा। टिकारो, केगो। याई वाळेरो केवो भविष्य। आओ। हा, रंगराव राजाराम जाधव रेवाळ, ये बापुरो साळो रेवाळो गंधारी ओंदुर सामती 21 रुपयारो बहुमान आयो छ, धन्यवाद। गणेश बक्षी जाधव ओंदुर सामती, बापुरो समदी ओंदुर सामती 21 रुपयारो बहुमान आयो छ, धन्यवाद। हा, रमेश बक्षी जाधव, ये बापुरो समदी ओंदुर सामती। रेवाळ डोडरना ओंदुर सामती 21 रुपयारो बहुमान आयो छ, धन्यवाद। कारण वसोज आब खेळ आंगेती आयवाळो छ, आंगेती। नीती धर्म बदल जाय, जमानो नाते भूल जाय। आपसे वाद वाद जाय, भाई पर भाई रुटेविया। देखो इशारो, देखो भविष्य। सेवा मायारो। Hello, hello, hello. Hello, hello, hello. याडी छोड दिये बाळ, आये मोठे मोठे काळ। सेवा भाया रे, ए आशा छुट जाय वाळ, याडी भेद कोनी कळ। याडी छोड दिये बाळ, आये मोठे मोठे काळ। आखी पीती काळो, देखो भविष्य। सेवा भाया रे, देखो भविष्य हमारे। आओ, आज छुट जाय वाळ, याडी भेद कोनी कळ। वा, वा, वा। आये मोठे मोठे काळ, याडी छोड दिये बाळ। हा, वा। से आखीती देखरे छ, आखीती। जगेम काई चालरो छ, काई? एक दन असो आय, मनक्यान मनक्या खा जाय। दया धर्म भूल जाय, सत्य धोरण कोनी रिय। संतेरो केगो भविष्य। सेवा भाया रे, केगो भविष्य। ए, एक दन असो आय, मनक्या मनक्या खा जाय। दया धर्म भूल जाय, सत्य धोरण कोनी रिय। संतेरो केगो भविष्य। सेवा भाया रे, केगो भविष्य। आओ, एक दन असो आय, मनक्यान मनक्या खा जाय। सत्य धोरण कोनी रिय, कती दया मया काई कोनी रिय, काई कोनी। असे बोल सेवादास महाराज आपणेन आगडीच केगो, आगडी। भविष्य संतेरी वाणी, दास कोनी। वात आपणी नागरीच केगो। ये वात आज जर कळी व, तो अतरा कशेट वेतो, कशेट? कशेट वेवाळ अतरा करा। अबे जमाने रोटेशन कुकाई छे, मग कुकाई। कुकडो बांग दिनो बोडी बाई, नींद जागी कोनी काई। ए कुकडो बांग दिनो बोडी बाई, नींद जागी कोनी। हा। आव, कुकडो बांग दिनो, नींद जागी कोनी काई। कारण हमारे रेणुकाबाई धुप्पा चव्हाण, रेवाळ धानोरा, हमार नानी सामती 21 रुपयारो बहुमान आयो, धन्यवाद, धन्यवाद। पण ये कच कुकाई, मारो बाप पलंग दिनो सासूबाई, मा सोऊ कोनी। ए, मारो बाप पलंग दिनो सासूबाई, मा सोऊ कोनी। आहा। आओ। असे जर भजन सार रात बोले तो एक ही मिनिट बना दे। एक ही मिनिट। म आता भजन बोलरो छू तो दी तीन घडीरी हकीकत मी सांगतो। गच्चा के मिचा की तर। अब वो दिन कोण से भजन बोलू, कोण से ऊपर ती तारा तोड़ाऊ जना की कड़ काही छे। अब अतरा जीव तोड़ नाम अतरा भजन बोलरे जाऊ तो लेकिन ध्यान अतरा छे नी, बस भजन बोलेरो कुणसो? कुणसो? अब एक नवीन गाणं आहे, तमने शन मालम, उठे उठे सुशीला बोडी। मार हात दुखत याडी। अब तमच कुटू करो अन भजन तमच बोलाव करो। पंढरीनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। करतानी काई तारो खेळ याजे बजारे। खेळ गोतो फेरे फेरे मझारा। तारो खेळ आजे बजारे। ए, काई तारो खेळ आजे बजारे। हा। काई तारो खेळ आजे बजारे। आओ, काई तारो खेळ आजे छ। जर कळगो तो आता बेटे जेर प्रत्येकेर भेजेम छ, प्रत्येकेर। निळी फुगली सोनारे निघून तिघून गेले। ब्रह्मांडे ती लायो पिंडे मा। पिंडे माईती याडी री हांडी मा। पाणी कोरा खांडे मा। काई तारो खेळ आजे बजाय। ए ब्रह्मांडे ती लायो पिंडे मा। अरे भाई, पिंडे माईती याडी री हांडी मा। अन करताणी आत खांडे मा। काई ओ खेळ आजे बजाय। आओ, काई तारो खेळ आजे छर। जर कळगो तो प्रत्येकेर भेजेम छ, प्रत्येकेर। हा, गणेश राजाराम रेवाळ डोडरना हुंदूर सामती 21 रुपये बहुमान आयो, धन्यवाद। हा, जयराम नामा चव्हाण रेवाळ धानोरा हमार मामार सामती 21 रुपये बहुमान आयो, धन्यवाद। सकाराम नामा चव्हाण रेवाळ धानोरा, ये हमार मामार सामती 21 रुपये बहुमान आयो, धन्यवाद, धन्यवाद। ब्रह्मांडे ती याडीर पिंडे मा। हा, ब्रह्मांडे ती लायो पिंडे मा, पिंडे माईती याडीर हांडी मा, याडीर। अन करताणी आपण से खांडे बेटे छा, खांडेर माई। से आपण हुसी, आपण कहता भगवान, ऊपर हेट काई छेनी। ऊपर आकाश छ, हेट थरथरी छ, आणि वचेर जो पोकळी छ, एर माई काई करेर छ जको करलो, एर माई काई करेर छ जको। हा, किसन धनु राठोड रेवाळ मुरली हुजूर सामती 21 रुपया। वसंत धुपा चव्हाण हे हमार मामार सामती 21 रुपयारो बहुमान आयो। धन्यवाद, धन्यवाद। कारण ई कूच पच खेळ करला ए गवारी मानेरी, मानेरी। जयवंत बक्षी जाधव। हा, जयवंत बक्षी जाधव, उंदूर सामती 21 रुपयारो बहुमान आयो, धन्यवाद। बाणोत पोमा जाधव चव्हाण, रेवा डोडरना, उंदूर सामती 21 रुपया बापूरो साडू। धन्यवाद, धन्यवाद। कारण करलो सातडो मनेरी हूस, आडो हटकर उभोच, आडो हटकर। अन ठाणे माईती कना वचकाळले जाजेरो पत्तो। करतानी भगवानेर विनंती करो, प्रार्थना करो, काई करेवाळ छा येर माई। कतराक दन बचेवाळ छा, कतराक दन फरेवाळ छा। को कना झल्ले जावच को, को कना? ई आपणेन केनी मालम। मालम जर रिदो तो परमेश्वरेन आपण कचच पकड लेवाते, कचच पकड। तो ई आपणेन छंद छ, ई बेकामी छ बे। जे कामी छंद छ, वो हमार एकीर कन छेनी, एकीर कन। फक्त कामी छंद लगाओ, कामी छंद। अब आसो जर बात केली तो महाराज तारो कुण सांभळो, तारो कुण? तमेन हसाडेवाळो एक लाल छ दे। एक शिल्लक हसाडेवाळो। हा? कारण काई तारो खेळ या देव, काई तारो खेळ या देव। हलगो तो 50-50, 1-1 लाखेर आपणे कन फोन छ फोन। वो फोनेर माई सिम छ, वो सिमेन रेंज रिदी तो। नितान वो 1 लाखेर फोन बेकामी छ बे। पक्षी नाही गोगी पकोडामा। सोडी माई हलाई बापडाला। ई छोरा तो भारी। काई तारो खेळ या देव। ए पक्षी नाही गोगी पकोडामा। सोडी माई हलाई बापडाना। जरा हलगो तो छोरा धुले। काई तारो खेळ या देव। पक्षी नाही आपणे याडी काई काम करा मिली छ। पक्षी नाही गोकी पकोडाम, झोळेर माई हलाई बापडाना। आतरा केता केती बी आपण वात माने कोनी वात। बस शेवट आपणेती काई वेनी काई। जन्म हाला गेला न बकाल भाऊ। ई छोरा काई कामी छेनी, काई कामी। तो पच वोर सारू भजन काई कच। भला कामे सारू हात लार यावरो, आले मात बावरो। ए भला कामे सारू हात लार यावरो, आले मात बावरो। हा। काई छेनी काई। देख जमानो हुबो ठिकानो। नाच तमाशा जमरे छे। लाज शरम वेसन खागे, कुई तरी कदी तरी बसरे छे। आओ हो, मोज मजा माई जग सारी फसरो डाले बाबा। ए देख जमानो हुबो ठिकानो। नाच तमाशा जमरे छे। लाज शरम वेसन खागे, कुई तरी कदी तरी बसरे छे। आओ हो, मोज मजा माई जग सारी बावरो ढाले बाबा। आहा। आओ, बेटा बापेन मानरो कोनी, याडी बेटीन मानरी कोनी, जमानेर माई नेमी धिंगानो चाले लागो, धिंगानो। पछे प्रिया काई वच आची जागे पण गोंधळ मचरो। पत्तो छे। आत्याने माई कनक मारे, आची जागे पण कोई छे। आओ, बुडो डोकरा डीजे बना करो, ढाले बाबा। ए, आची जागे पण गोंधळ मचरो। ज्ञान देणेरो पत्तो छे। आत्याने माई कनक मारे, आची जागे पण कोई छे। आओ हो, बुडो डोकरा डीजे बना करो, ढाले बाबा। आहा। आओ, 70 वर्षे डोकरा काई काम छे? वा। ऊ डोकरा डीजे पर नाचरो जना हात गोडा टूटन घर आई नी काई? हाव नी। हा? आची जागे पर गोंधळ, हा। आची जागे पर गोंधळ मचरो, ज्ञान ध्यानेर कतीच पतो छे, कतीच पतो? आज्ञाने माई धनक मारे, आची जागे कोई छे, कोई? अन करताणी बुडो डोकरा डीजे पर नाचरो, डीजे। पण हमारो कुबेरो छ, साप काटच, विष काटच। जेर पिले ना डुलरे छ। मरच्या खादो मुंडो बळच। पण करको मीठो लागरो छ। आओ हो, करताणी मोती नवीनो मारो, ढाले बाबा। ए, साप काटच, विष काटच। मरच्या खादो मुंडो बळच। करको मीठो लागरो छ। आओ, कळताणी मोतीन भिया मांगरो, ढाले बाबा। आओ, साप काटच, विष दाटच, जेर पिलेन नुडरे, जेर पिलेन। मरच्या खादो मुंडो बळच, पण चरको मीठो लागरो छ, मीठो। अन मोतेन हम हटकन मांगरे, हटकन। आचे मनक्यान बिगडा नाके। मुजरज दुनिया जितरे छे। येर परिणामेर जर बाजू आपणेन वेर छ, सत संगती सत। करा रे बापांनो साधन हरीचे साधन। जणू करणीचे करू नका करू। अरे वेळ छ, एक बार जर गमा जाय तो बार बार आयवाळ। थोडेसे के आई देर नाही, आचो आचो रेणो, आचो आचो। 100 वर्षेर उंबर जर विय, 40 मज मर जाणो, पण काहीतरी लार करताणी जाणो, करताणी। तो वो मनक्यान किंमत छ, नीता सारी दन पीतो विय, सांज परभाती जर न उतरती विय तो वोर जीवनेन फायदो। वासिंचा माळा अंतरी निर्मळा, ज्याच्या गळी माळा असो किंवा वोन घालेर गरज छेनी, वोन केर गरज छेनी, वोरतूनच करलच, वोरतूनच। पण हा हमारो छोडानी दुसरेरो पकडानी, दुसरेरो। सारू भगवानेन कळकळीती विनंती करो, विनंती करताणी ई आयो जो जीवडा एक दन पकेरू नाही वडताणी जायवाळो छ जाय। एक दन सेलारो झोलो देवाळो छ दे। करताणी भजन कच, कना झपट मारी काळेरो कागला। झपट मारी काळेरो कागला। आओ, कना झपट मारी काळेरो कागला। कई टाके टुके रेगे खुटीम जिगला खुटीम। हा, कना झपट मारी काळेरो कागला। कना झपट मारी काळेरो कागला। हा, काई छ भरोसो काळ तेरो टाकला। फुकरोच हवा करन वाज टाकला। या बाळी अंगार राखेर। कना झपट मारिया। ए, काई छ भरोसो काळ तेरो टाकला। फुकरोच हवा करन वाज साकला। या बाळी अंगार राखेर। कना झपट मारे। आओ, काई छ भरोसो काळ तेरो दाखला, आपणो भरोसो छ काई? पल घड़ी का नहीं भरोसा तो 12 बरस किसने देखा, किसने? अब अतरा भजन बोलरेचा, घर जावाचा, कोनी कोई केन पतो छ के ना? अब धेर बेटे धोळे सब बंगला। अरे कन काई कमी पिसा यातला। पिया लुटेवा चोर आजूबाजू देखला। झपट मारिये। ए, यावदेर बेटे धोळे सब बंगला। काई कमी पिसा यातला। वेंडो लुटेवाळ चोर यातच देखला। कना झपट मारिये। आओ, संतोष मोतीराम राठोड, ए बापुरो नानक्या बेटा, ओंदूर सामती 51 रुपयारो बहुमान आयो छ, धन्यवाद, धन्यवाद। लुटेवाळ चोर आतच छ, कती जायेर गरज छेनी, कती जायेर गरज? ते आतच छ, आतच। कुटी हांगोळो वाड जाय बंगला। मळो घरकुले आसमाली धागला। हा, अन वराडले जाय तोन काळो टांगला। कना झपट मारिया। ए, हुटी हांगोळ वाड जाय बंगला। केनी छोडेवाळो छेनी, खुदा की लाठी कभी आवाज नहीं। अन देवी वाळ छेनी, देवी वाळ। अरे चार दनेर जीवन छ, येर माई हाट पोट आची बांधलाची। हमारा सुनील भिया का नहीं, मन भजन बोलतो तो मालूम छे तो। गरजाऊ चीज न कोई मोल लोरी गरज भारी। गरजाऊ चीजेर भाव पडतो खेळ। हा। हमने पिसा मळ जाय, सोनू मळ जाय, चांदी मळ जाय, सेवात मळ जाय। वा, वा, वा। पण याडी बाप कती मळेवाळ छेनी। हा, वा। संत इशारा मानो बंजारा हृदयेम रकाडो, हृदयेर माई। रकाडो। हृदयेम रकाडो, हृदयेर माई। रकाडो। आपण आपला कोणी बंधू महाराजेर पुराव जर लिदे तो ककेडार पाणी पिया भजन लखताणी लोक, भजन लखताणी। जरूर। बस वोसे लोकुर साथ संगत जर रिये, तो ई जीवडा कतेसी जाय, कतेसी? जाय। पण हमने नु वात कळेनी, हमने नु वात। भाया हो ना तारी लाली जरी। काळ रुमाले रो कोसा तारो। करण अबे लगे समय बोलो। अब हमारे केरो नंबर छ दोन्ही बोलो नी। मन काय मालूम केरो नंबर? कोनी, ओर बाप तीसरो नंबर, ओर बाप तीसरो नंबर। अब हमारे गुरुवर्य सुनील जी महाराज ओंदरो दी भजन विये, अस विनंती कराचा। जय सेवालाल, जय सेवालाल। ए भाऊ। माता पिता।